Presented by Adishakti. पूरा देश में कोरोना के खतरा बा, आइल पंडित जी के पतरो पर खतरा बा। पूरा देश में कोरोना के खतरा बा, आइल पंडित जी के पतरो पर खतरा बा। यही पर मोदी जी के कइला निगाह हमारे, लॉकडाउन से रुकल बिया हमारे, दुल्हनिया लगोए दुल्हवा रे। लॉकडाउन से रुकल बिया हमारे, दुल्हनिया लगोए दुल्हवा रे। Basti.